जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, आप मन देखत ह हर दिन छत्तीसगढ़ी म कोई सा कोई सा वीडियो वायरल होत रथे, इंस्टाग्राम में होए या फेसबुक में होए, वीडियो बहुत वायरल होत रथे। त आप मन देखे होइहा अभी अभी नवा रायगढ़ से एक लड़की बहुत वायरल हो चुके हे, जेकर नाम आप मन जानना चाहत होइहा, ओकर नाम हे किरण चौहान। और ओकर साथ एक लड़का भी डांस करत रथे, आप मन जानत होइहा, ओकर नाम हे करण चौहान। दोनों आपस में भाई बहन हे, बहुत अच्छा डांस करथे और ओकर चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू। ओमन बहुत वायरल हो चुके हे और ओमन कौन से गांव के, आप मन ला बता देन संगवारी हो, ओमन रायगढ़ से मिथुमुड़ा गांव से। ओमन बहुत अच्छा वीडियो के शूटिंग करथे, ओमन बहुत गरीब परिवार के बहुत अच्छा वीडियो बनाथे, जेला आप मन देखे होइहा, बहुत वायरल हो चुके हे। ओ वीडियो ह मिलियन से भी पार हो चुके हे, जेकर सभी यूट्यूबर मन ओकर बारे में इन्फॉर्मेशन दे चुके हे आप मन ला, जेकर सेतिर आप मन जान चुके होइहा। ओला 18 साल होथे लड़की ला और बहुत अच्छा वीडियो बनाथे। त हमर वीडियो अच्छा लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लहू और बेल आइकन ला प्रेस कर लहा। और इसने इन्फॉर्मेशन वीडियो देखना चाहत होइहा त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लहा और बेल आइकन ला प्रेस कर लहा। त मिलथन अगले वीडियो मा। तो जय हिंद, वंदे मातरम।